श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जाके, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते जल्दी आ जा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही तो नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होय हे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ अइसे, एला चपकना नहीं, एला बजाना हे अउ ओंठ चटके हे तेला उलाना हे, तब कथा म आनंद आही। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। तुमन कइसे बाइकाट होगा? तुमन ला नहीं भजना हे का? चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, अरे भगवान के दरबार में जे आगे, है नी, सब ओकर शरणागति हो जाथे। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा, कहाँ ना हो? कई झन के एक कसेटिया नहीं चले। एला छूटे रहिबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। अब गईच ला बजाबो तभो नहीं बने, अउ गाबो अबगा तभो नहीं बने। ये दोनों काम हो, बानी से भगवान के नाम, अउ है ना, एमे ताली हो, तब कथा म आनंद हे। राम नाम सुंदर करतारी, अउ संशय विहंग उड़ावन हारी। रामायण में लिखते हैं, संशय रूपी चिरई काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष के, ये शरीर में निवास रथे ना, ओकर नाश होथे कहना हे। एकर सेती ताली बजाए जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब लोग भजन करना हे, मन आनंद हो जाए, है ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते, भोला निवास करते। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया, निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। सुंदर। कैलाश पर्वत में भोलेनाथ के निवास हे। शिव जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। एती ल देख ना वो, अंते ल देख।